बोलबे जी संगवारी मन ला। गोटारन भजिया बनात हो संगवारी हो। जय सतनाम संगवारी हो, आप मन के लायरा सीजी ब्लॉग में स्वागत हे। त कैसे हो संगवारी हो? सब बने बने हव ना? मैं भी बने हव। अउ आज थोड़ा मौसम हा धूप उइसे संगवारी हो दोपहर में, तब अच्छा लगिस हे। अइसन एकदम चिखला चिखला लगत रहिसे घर दुआर मन सब हा। अब एती मोर बेटी हा तीरथ लावत हे, ये दे देखो, ये दे काय लिसो? कार्टून देखूं कहात हे। ये दे कार्टून देखूं मम्मी, मोबाइल ला दे कहात हे। एकर मोबाइल ये दे देखो, चार्जिंग हवे, ये दे निकाल हूँ। पापा मोबाइल ला दे। हाँ, तोर ला दे। तोर तो चार्जिंग चघे हवे जी। ये दे जा, जा देखबे। हवे तो संगवारी हो, आज जस धूप करिस हवे। दोपहर में स्टार्ट होइस हे धूप ह थोड़ा थोड़ा, तब अच्छा लगिस हे, ऐसे लगिस हे बहुत दिन बाद धूप देखे हन, तैसे लगिस हे संगवारी हो। थोड़ा धूप होइस हे त अइसन एकदम गीला गीला लगत हे, पारा मन ह चिखला हो गे हे एकदम हे त। बारिश दिन में अच्छा लगथे संगवारी हो, अपन अपन मौसम में सब अच्छा सुहाना लगथे। अउ ठंड के मौसम में पानी वानी गिरत होइस त अच्छा भी नहीं लगत रहिस हे। त चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहू अउ मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट कर दे करो संगवारी हो। आप मन देखत नहीं हो, अच्छा नहीं लगत हे मोला, आप मन देखत नहीं हो मोर चैनल ला, एको कना के व्यूज नहीं जात हे। चैनल ला देखे करो संगवारी हो, देखे में का हे, आप मन देखत नहीं हो चैनल ला मोर, त मोला वीडियो बनाए के मन नहीं लगे। सही बतात हूँ आप मन ला, व्यूज नहीं जात हे थोड़ा भी त। अउ ना अभी शाम के 5 बजत हे संगवारी हो, 5 बजे स्टार्ट करत हूँ मैं हा ब्लॉग करे के। मन नहीं लगत रहिसे, अभी वीडियो बनाए के मन नहीं लगत हवे मोला। एको कनक व्यूज नहीं जात हे मोर चैनल में, ना सब्सक्राइबर नहीं बढ़त हे त। अउ देखो ये दे गोबर खोज खोज के दुआर लीपे हन संगवारी हो, पानी गिर के पूरा यही कर दिस हवे ये दे। अब फिर खोजे लगही गोबर, तब लीपहूँ दुआर ला, अउ कोन लीपही? मैं लीपहूँ। बोलत बोलत ना मोर, मतलब बोले हे, थोड़ा हड़बड़ी हो जाथे त कुछ के कुछ बोला जाथे संगवारी हो। त चलो आप मन ब्लॉग में बने रहा। अउ ओती बनाथे पति देव हा भजिया बनात हेवे आज, कनकी पिसान के भजिया ओला ज्यादा पसंद हवे। त कनकी पिसान के बनात हे, आगी जला डरिस अपने हा, वो अपने बनात हे, दिखात हूँ आप मन ला। ये दे, देखो, ओकर साथ में लइका मन घलोक भिड़े हवे रांधे बर। ये दे हनी अउ लिसा हा। ये कनकी पिसान के भजिया बनत हे संगवारी हो हमर घर। देखो, भुरुल ज्यादा पसंद हे कनकी पिसान के भजिया हा त। ये दे बनात हवे। हाँ, बता दे संगवारी मन ला का बनात हे लिसु? कुछ बोलबे जी संगवारी मन ला। गोटारन भजिया बनात हो संगवारी हो, आप मन हा कमेंट करके बताहू कोन कोन ला पसंद हे तेला। कनकी पिसान के भजिया बनात हे, ओती लिसु बैठे हे, तीनों झन रांधत हवे। आगी बार डरिस हवे, अउ मैं आज दाल भात बनाहूँ, बहुत दिन होगे दाल भात नहीं खाहन हमन ह। सब्जी सब्जी चलत हवे ये हफ्ता भर होगे संगवारी हो, सब्जी सब्जी रांधत हवन। अउ देखो पारा ह एकदम सुन्ना सुन्ना लगत हे, आप भी अभी कैसे लगत हवे, एकदम सुन्ना सुन्ना पारा मन ह अच्छा नहीं लगत हवे। ये दे चिखला चिखला देखो हमर मोहल्ला ला, ये दे। ए हमर घर के सामने हरे ये दे। अउ ओती कीचड़ हो गे हवे एकदम। आज थोड़ा धूप करिस त अतना पान सूखे हे, अइसन अतना पान भी नहीं सूखे रिहिस हवे। त चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। अउ आप मन ह कमेंट करके बताए करो संगवारी हो, कैसे बनथे तेला आप मन तो बताओ नहीं। ये भी देखो डालत हे, भजिया बनात हे। अब एती ये दे दूसरा बार के निकल गे, हनी बैठ के खावत हे स्पेशल पीढ़ा में, झड़त हे हनी ह एकदम गरम गरम। एती सो गे मोर बेटी लिसा ह। पापा, पानी, पानी। अउ पानी निकाल। त संगवारी हो, दे देखो, भजिया खात हन सबो झन। यहाँ दे ला चबावत, चबावत नहीं, अपने सेके एकदम। अब चाब नहीं सकत हे संगवारी हो, देखो। गरम हे संगवारी हो। गोटारन भजिया के मजा लेथन हमन आज। हाँ, खाने में तो खाओ। ए धन। खाने में भी तो आप। अब मोर बेटी सो गे संगवारी हो, लिसा ह अभिच्चे सोइस हवे। चाब के बता हनी। दिन भर नहीं सोय रहिस हवे, त अभिच्चे सोइस हवे वो ह। अच्छा नहीं लगा, ओती देख जर भी तो बेटी ह। सबो झन भजिया खाबे त बने लगथे संगवारी हो। लिसा सो गे हे बेचारी ह, ओकर बाद रखबो, सो के उठही त खाही वो ह। अभी हमन खात हन। धक्का धुक्की में हनी फेंका गे, हनी फेंका गे रहिस। दार भूंजत हे अभी संगवारी हो, ओकर बाद बनाही, पानी डालही कुकर में। आगी धरे नहीं हे संगवारी हो, लड़का जात मन से आगी नहीं धरे झिल्ली में। कामे जला हंसते हैं। झिल्ली में धरा हो संगवारी हो। ये हा तो अपन संगवारी मन कर चनवारे ल गे रहिस हे। पूजा नहीं गे रहूं, समझे ना मैं। हाँ। लेडीज मन के का गोठ हे, एतिक बात ओती कर नहीं, छेरी टाइप से चुगलहीन। नो? अरे। कोन कोन ला पसंद हे भूंजे वाले दाल, तेल कमेंट में बताओ। हमारे घर भी पसंद हे गुरु ला भूंजे वाले दाल। हाँ। भूंज के रांधबे त मस्त लगथे संगवारी हो, एकदम स्वाद आथे। अउ एकर साथ टमाटर चटनी होगे त मस्त लगथे। पर आज नहीं पीसांगे। आज पीसे लगही। नहीं पीसांगे। ए दे संगवारी हो, हमर घर के डौकी इसने करथे। देख, अब मैं सही में नहीं पीसांगे। अपन जिद में चलत रहिथे एकदम। नवा? दो मम्मी, वो पानी। अब आज सही में नहीं पीसांगे। पीसे लगही संगवारी हो, एमन कमेंट में बकहू नहीं पीसी ते आज। त संगवारी हो, मोर खाना पीना बन गे संगवारी हो, दाल भात बना हो अउ सुबह के सब्जी बचे हे, तेकर वजह से चटनी नहीं पीसत हो, सिल में पीसथों इसमें टमाटर चटनी। अउ मोर बेटी अभी तक सोइस हे संगवारी हो, अउ पति देव ह हनी ल लेके गे हे डॉक्टर कहाँ। हनी के थोड़ा स्वास्थ्य ह ठीक नहीं लगत हे संगवारी हो, मौसम के कारण एकदम सर्दी बुखार पकड़ ले हे लइका मन ला मोर, त अच्छा नहीं लगत रहिस हे, त हनी ला डॉक्टर घर लेगे हवे। अउ बन गे मोर खाना पीना। अब एती ए दे देखो, लिसा ह सो घलोक उठ गे, रोवत हवे ए दे, सो हे त। ए दे मोर बाबू ह सो के उठ गे, रोवत हे। आजा बाबू, चला। हम हाथ दुखाए रे बाबू, हरे, ले चुप, ले चुप बेटा, चुप। ए दे गुड्डी देखो, अब मौसम ह खुलही ना, त एकदम ठंडा लगही, ऐसे लगत हे संगवारी हो। अभी एकदम ठंडा लगत हे, मौसम थोड़ा खुले हे आज, पूरा चंदैनी हुई हे, मस्त सुंदर। बाहर पार देखो, बादल में एकदम चंदैनी हुए हे आज। अब अभी बजत हे 7, 7 बज गे संगवारी हो, ओकर पापा आही, फिर खाना वाना खाबो हम ह। आए हे हनी डॉक्टर यहाँ लेगे हे त। अब देखो, ये दे मोर बेटी ह सो के उठ गे, अउ ओती मोर खाना पीना सब बन गे हवे। लिसु ह बोलत हे भजिया दे करके, ये दे मैं आगी ल नहीं बुताऊँ संगवारी हो, ठंडी लगथे एकदम, बड़े बड़े कोयला हे, अगर बुतातों त एकदम कोयला बनतिस। ये दे दाल ल उतार के रख दे हवं। अउ ना अभी गलाए नहीं हो, आही फिर गलाहूँ। अउ ये दे टीना में पानी रखे हूँ, पीथे एकर पापा ह गरम पानी अउ थर्मस में लेके भी जाथे, ड्यूटी जाथे त। अति हनी बर लिसु बर एहे रखे हूँ भजिया। चल लिसु खा।